Hello students, welcome to JK Tutorial 9777. ପିଲାମାନେ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀ ଇଂଲିଶ ବହିର ଆମେ କବୱେବ जो पोएमटी पढ़ी तार गोटे फॉलोअप लेसन पढ़ा। सिल्वर सिल्वर माने रूपा बुझिपारे कि नहीं पिला माने। तार आम सेशन 1 देखा प्री रीडिंग सोशलाइजेशन। देख यू हैव read the poem Cobwebs. You have seen how a poem is made of a simple sight, the sight of cobwebs on telephone's wires. The poem ends with moon, how the moon turns the cobweb into magic white. Now we'll read, enjoy and see how again a poem is made out of a very common sight, the moonlight night. Let's read the poem. तुमे बुढ़ियाणी जालर कविताटी को पढ़ीच पिला माने बुझिपारे कि नहीं। तुमे देखीच किपरि से कौन करथिला ना टेलीफोन तार उपरे तार जालटी विस्तार करिथिला। तार गोटे साधारण दृश्य संबंध तुमे कविताटी जो रचना करा हेतिला ताको तुमे जानिलो पढ़िलो। कविताटी चंद्रंक ठारे शेष होईची। चंद्र किपरि बुढ़ियाणी जाल को आश्चर्यजनक धला रूप को रूपांतरित करिची से कथा मध्ये आमे जानिले। एबे आमे पढ़िबा उपभोग करिबा बा देखिबा किपरि चंद्रालोकित राति भली गोटे साधारण दृश्यरु पुणी गोटे कविता आरंभ कराइछ। चलो आमे कोन करिबा कविताटी को पढ़िबा। पिला माने देखो while reading text, read the poem silently and answer the question that follow. कविताटी को आमे कोन करिया ना नीरव रे पाठ करिया हला। रीडिंग करिबा एवं तार मान्य करिबा। पिला माने चलो रीडिंग करिबा। देखो कविताटी को slowly silently now the moon walks the night in her silver shoon. This way and that she peers and sees silver fruit upon silver trees. One by one the casements catch her beams beneath the silver thatch. Caught in his kennel like a log with paws of silver sleeps the dog. From their shadowy coat the white breasts peep of doves in a silver feathered sleep. A harvest mouse goes scampering by with silver claws and silver eye, and moveless fish in the water gleam by silver reeds in a silver stream. पिला माने एठी देखो कवि होचनियार वाल्टर डेलामारे आको बढ़िया भागरे सुंदर भावरे से कौन करचंदी वर्णना करिसंदी। ताले हमें गोटे स्टांजा बाय स्टांजा जीवा पढ़िबा एवं तार मान गुडी को करी करी जीवा। पिला माने देखो slowly silently now the moon walks the night in her silver shoon. पिला माने ठेला slowly माने ला धीर स्थिर बा धीर भावरे, साइलेंटली ला नीरव रे, मून माने चंद्र, सिल्वर माने ला रूपा, शून माने ला जोता। बुझी पाले पिला माने ताले एटा को हमें मान्य करिबा। एटी कोन हला ना चंद्रमा वर्तमान कोन होइछि ना धीर स्थिर भावरे तथा नीरव रे रूपार पादुका परिधान करी राति तमाम चालुछंती। अर्थात गोटिए दिग्बलयरु अन्य एक दिग्बलय को चाली चाली जाउछंती। तार अर्थ होछि कोन ना कवि एठारे वर्णना करिसंती वाल्टर डेलमारे चंद्र को गोटिए झिया परी सजाई देइछंती। कारण एटी हर अछि, हर माने एटी स्त्रीलिंग को बुझाइबो।
कारण पिलामाने जेहेतु एठारे हर अछि तेणु आमे कोन बुझुचे स्त्रीलिंग को एटा बुझुचे कि नहीं। तेणु एठारे धीरे धीरे नीरव रे चंद्रमा रात्रि रे आकाश रे गति करूछि कौन करिकी ना तार शुभ्र रंगर जोता को परिधान करी ए जो सून देइजी सून माने गोटे जोता शूज माने हला जोता किंतु ए जो सून माने हला राजा रजुड़ा जो परिधान करती जोता एठी मध्य से सून एठी व्यवहार करा जाइछि बुझेला। नेक्स्ट आजा दिस वे एंड दैट द पियर्स एंड सीज सिल्वर फ्रूट upon silver trees जे पियर्स माने कोन हला खोजिला हैला सिल्वर माने रूपा ट्रीज माने हला वृक्ष बा गछ जानले कि नहीं ए माने हला कोन ना एपटे एवं सेपटे किए चंद्र किछि खोजिबा भली चाहुचंती और रूपेली रंग धारण करिथिबा गछ गुडी करे रूपा सदृश फल गुडी को देखुचंती चंद्रमा एपट सेपट होई किछि खोजिला परि देखुचंती बा चाहुचंती कोन देखुचंती ना सेही रूपेली रंगर गछ गुडी को एवं सेही गछरे होइतिबा फ्रूट्स माने फल गुडी को एठारे कवि चंद्रर आलोक रे किपरि गछ बा फल गुडी को रंगायित होइछि ताकू वर्णना करिसंती बुझेला पिला माने। तापरे देखो one by one the casements cast her beams beneath the silver thatch एदी केसमेंट माने हैला कोन ना झरका बीम्स माने कोन हैला किरण बिनेथ माने हैला तळे थास माने हैला चाळ बा छपर घर को कुहा जाय थास टी एच ए टी सी एच थास माने हैला छपर घर बा चाळटा को कहंदी जो छपर घर रो चाळटा ऊपरटा को हैला तले एठी कोन हैला रूपेली चाळ छपर तळु गोटिए परे गोटिए झरका गुड़िक उपरे तांकर किरण विच्छुरित होई पड़िछि गोटिए परे गोटिए चाळ घर रो छपर तले कोन अछि ना झरका गुड़िक तार उपरे चंद्रमार किरण विच्छुरित होई पड़िछि बुझेले कि नहीं। Caused in his canal like a log with paws of silver sleeves the dog एडी caused माने कोन हैला सोही रहितिबा को caused कुआ जाय केनाल माने कोन हैला ना कुकुर रहितिबा घर कुकुर जो जगह रे रुहे ताको केनाल कुआ जाय लॉग माने कोन हैला काठ गड़ पॉज माने हैला पंजा कुकुर रो पंजा मांकड़ पंजा सब जानि छ कि नहीं ताको पॉज कुआ जाय हैला एडी गोची कोन ना कुकुरटी तार विश्राम स्थल रे काठ गड़ परी गभीर निद्रा रे सोई रहिछि एवं तार पादरे जो पंजा गुड़िक अछि चंद्रालोकर स्पर्श रे से कोन होछि ना रूपा परी देखा जाउछि बुझि पाइले कि नहीं भल की कुकुरटी कोन गछि से जो स्थान रे से विश्राम नेउछि से किपरि देखा होछि ना गोटे काठ गड़ परी दिसुछि एवं तार पादर पंजा गुड़िक पदा को बाहरिछि चंद्रालोकर स्पर्श रे से पंजा गुड़िक रूपा परी दृश्यमान हेउछि बोली एटी कवि कहउछन्ति बुझेला पिला माने। फ्रॉम देयर shadowy coat the white breast peak of doves in a silver feathered sleep shadowy coat माने कोन ना छाई तले लुचि जाइथिबा बसा को shadowy coat कुहा जाय ब्रेस्ट माने ला छाती feathered माने कोन हैला ना परबा डेना डोभ माने कपद जानिच पारावा कपद कुआ जाय पीप माने कोन पीप हैला देखा जाउछि हैला देखा जिबा देखा जाउछि
ତାହେଲେ ଏଠି କ'ଣ ହେଲା? କପୋତମାନେ ସେମାନଙ୍କର ଛାୟାଯୁକ୍ତ ଆଶ୍ରୟ ସ୍ଥଳରେ ଶୋଇଛନ୍ତି। ଏଣୁ ସେମାନଙ୍କର ଛାତି, ଯୋଉ ଛାତି ଦେଖାଯାଉଛି ସେଟା କ'ଣ କୁହାଯାଉଛି ନା ଧଳା ଦେଖାଯାଉଛି। ଏବଂ ଚନ୍ଦ୍ରାଲୋକ ପରିପ୍ଲୁତ ପରଗୁଡ଼ିକ ସବୁ କେମିତିଆ ଦେଖାଯାଉଛି ନା ରୂପା ଭଳି ଦେଖାଯାଉଛି। ବୁଝିହେଲା ପିଲାମାନେ? ତାପରେ ଆମେ ନେକ୍ସଟକୁ ଯିବା। A harvest mouse goes scampering by with silver claws and silver eye. ଏଠି ହାରଭେଷ୍ଟ ମାନେ କ'ଣ ହେଲା? ଶସ୍ୟ କ୍ଷେତ, ଯୋଉଠି ଆମେ ଅମଳ କରନ୍ତି। ସବୁ ଚାଷୀମାନେ ଯାହା ସବୁ କରିଥାନ୍ତି ଅମଳ କରନ୍ତି ତାକୁ ଶସ୍ୟ କ୍ଷେତ କୁହାଯାଏ କି ନାହିଁ? ସ୍କାମ୍ପରିଂ ମାନେ କ'ଣ ହେଲା? ତରବର ହୋଇକି ଯିବା। କ୍ଲୋଜ୍ ମାନେ କ'ଣ ହେଲା? ପାଦର ନଖ ଗୁଡ଼ିକୁ କୁହାଯାଏ। ହାରଭେଷ୍ଟ ମାଉସ କ'ଣ ହେଲା? ଏମିତି କହିଲି ଗାତୁଆ ମୂଷା। ଗାତୁଆ ମୂଷା ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ଜାଣିଛ କି ନାହିଁ? ମୂଷା କୋଉଠି ରହିଥାନ୍ତି? ଗାତରେ ରହିଥାନ୍ତି। ତେଣୁ ଗାତୁଆ ମୂଷା ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ କୁହାଯାଏ। ଗାତୁଆ ମୂଷାଟିର ପଞ୍ଝା ଏଠି କ'ଣ କୁହାଯାଉଛି ନା ଗାତୁଆ ମୂଷାଟିର ପଞ୍ଝା, ତା ଯୋଉ ଗୋଡର ପଞ୍ଝା, ଯୋଉ ନଖ ଅଛି ହେଲା, ପଞ୍ଝା ଓ ଆଖିରେ ଚନ୍ଦ୍ରାଲୋକ ପଡ଼ି ରୂପା ସଦୃଶ ଦେଖାଯାଉଛି। ନାଇଁକିରେ ପିଲାମାନେ? ଏବଂ ସେ ଅତି ତରବର ଭାବରେ କ'ଣ କରୁଛି ନା ତାର ଶସ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ କ'ଣ କରୁଛି ନା ଏଣେ ତେଣେ ସେ ଦୌଡ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ଗାତୁଆ ମୂଷାଟି ଅତି ତରବର ହୋଇ ଶସ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଏଣେ ତେଣେ ଦୌଡ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ସେଇ ମୂଷାଟିର ପଞ୍ଝା ଓ ଆଖିରେ ଚନ୍ଦ୍ରର ଆଲୋକ ପଡ଼ି କେମିତି ଦେଖାଯାଉଛି ଆମକୁ ନା କବିଙ୍କୁ? ରୂପା ସଦୃଶ୍ୟ ଦେଖାଯାଉଛି। ବୁଝିଲା ପିଲାମାନେ? ଲାଷ୍ଟ ଷ୍ଟାଞ୍ଜାଟିକୁ ଦେଖ। And moveless fish in the water gleam by silver reeds in a silver stream. ପିଲାମାନେ ମୁଭଲେସ୍ ମାନେ କ'ଣ? ଗତି କରୁନଥିବା ମାଛ। ଫିସ୍ ମାନେ ମାଛ, ମୁଭଲେସ୍ ମାନେ ହେଲା ସ୍ଥିର ବା ଗତି କରୁନଥିବା। ଗ୍ଲିମ୍ ମାନେ କ'ଣ ହେଲା? ଚକଚକ କରୁଥିବା। ରିଡ୍ସ ମାନେ କ'ଣ ହେଲା? ଜଳାଶୟ କୂଳରେ ଥିବା ଘାସ ଗୁଡ଼ିକୁ ଏଠି ରିଡ୍ସ କୁହାଯାଇଛି ହେଲା। ଷ୍ଟ୍ରିମ୍ ମାନେ ହେଲା ଛୋଟିଆ ଜଳାଶୟ। ଛୋଟିଆ ଜଳାଶୟକୁ କ'ଣ କୁହାଯିବ? ଏଠି ପୋଖରୀ, ଗଡ଼ିଆ ଏଇ ସବୁକୁ କୁହାଯାଉଛି କ'ଣ ନା ଷ୍ଟ୍ରିମ୍, ଛୋଟିଆ ଛୋଟିଆ ଜଳାଶୟ ହେଲା। ତାହେଲେ ଏଠି କ'ଣ ହେଲା ନା and moveless fish in the water gleam by silver reeds in a silver stream. ଚନ୍ଦ୍ରାଲୋକର ସ୍ପର୍ଶରେ ରୂପେଲି ଝରଣା କୂଳରେ ଥିବା ରୂପା ପରି ଘାସ ଗୁଡ଼ିକ ସହିତ ମଧ୍ୟ ପାଣି ମଧ୍ୟରେ ସ୍ଥିର ହୋଇ ରହିଥିବା ମାଛ ଗୁଡ଼ିକ ଉଜ୍ଜଳ ବା ଦୀପ୍ତି ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି। ଏଠାରେ କବି କ'ଣ କହୁଛନ୍ତି ନା ଚନ୍ଦ୍ରର ଆଲୋକରେ କିପରି ଜଳାଶୟ ମଧ୍ୟରେ ଥିବା ମାଛ ଗୁଡ଼ିକ ଚିକ୍ ଚିକ୍ କରୁଛନ୍ତି ବା ଉଜ୍ଜଳ ଦିଶୁଛନ୍ତି ଏବଂ ଜଳାଶୟ ନିକଟରେ ଥିବା ଘାସ ଗୁଡ଼ିକ ରୂପେଲି ରଙ୍ଗ ସବୁ ଧାରଣ କରିଛି, ତାହା ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ମୁଖ୍ୟତଃ କହିବାକୁ ଗଲେ କବି ୱାଲ୍ଟର ଡେଲାମାରେ ଏଠି କ'ଣ କହିଛନ୍ତି ନା ଚନ୍ଦ୍ର ବିଧୌତ ରଜନୀ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ବା ଚନ୍ଦ୍ରର ଆଲୋକ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ପଡ଼ିବା ଦ୍ୱାରା ଗଛ, ଫଳ, ପକ୍ଷୀ, କୁକୁରର ପଞ୍ଝା, ମୂଷାର ପଞ୍ଝା, ଆଖି, ମାଛର ରଙ୍ଗ ଓ ଘାସର ରଙ୍ଗକୁ କିପରି ରୂପେଲି ରଙ୍ଗରେ ରଙ୍ଗାୟିତ କରିଛି ତାକୁ ଏଠାରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? ଏ ଯୋଉ ସିଲଭର ମାନେ ହେଲା ରୂପାର କଲରଟି କୋଉ ଭଳିଆ? ଧଳା କି ନାହିଁ? ସେଇ ଯୋଉ ସିଲଭର କଲରଟିକୁ ଇଏ ସବୁଥିରେ ମିଶେଇକି ଯୋଉ ଷ୍ଟାଞ୍ଜା ବାଇ ଷ୍ଟାଞ୍ଜା ଆମେ ପଢିଲେ ତା ଦେହରେ ସବୁ କ'ଣ ଅଛି? ମାଛର ରଙ୍ଗ କିପରି ଦେଖାଯାଉଛି, ଗଛ, ଫଳ, ପକ୍ଷୀ, କୁକୁରର ପଞ୍ଝା, ମୂଷାର ପଞ୍ଝା, ଆଖି, ଏଇ ସବୁ ଜିନିଷକୁ କିପରି ସେଇ ରୂପୋଲି ରଙ୍ଗରେ ରଙ୍ଗାୟିତ କରିଛି ସବୁ ତାକୁ ଏଠି କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି ବିଶଦ ଭାବରେ। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? କବିତାଟି କିପରି ତୁମକୁ ଲାଗିଲା? ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ,
ସେୟାର କରିବ। ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବ ନାହିଁ ପିଲାମାନେ। ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରିବ ଏବଂ ମନ ଦେଇ ପଢ଼ିବ। କମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ଜଣାଇବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।